गुरे मुंजा अल्लाह ओ मुंजा रब पेरियो तो उनके कब्र में आजाद थी रहो या अल्लाह कब्र दारुल जज़ाए हाने केड़ो अमल कहीं जो कब्र में रात मिली थसे रब फरमायो ए मुंजा नबी हिन त अमल न कयो आ हिन जो बचड़ो आ जैं पढ़ियो आ बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ए मुंजा ईसा नबी न जे पुत्र ये लफ्ज़ पढ़ियान इन जो बचड़ो मां रब के रहमान भी चवे थो मां खुदा के रहीम भी चवे थो जे जो बचड़ो मां अल्लाह के रहमान रहीम चवे मां रब जी रहमत के यो गवारा न तो लगे जैंजो बचड़ो मां रब के रहमान रहीम चवे उन जे अब्बे ते मां रब अज़ाब न कंदुस अल्लाह बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम चवण सां अब्बे जी कब्र के रब जन्नत जो बाग बनाए छड़ियो जरूर साईं अलदाद के कारी सलीमुल्लाह जन समझायो हुंदो साईं खैरात में उं भी खर्च हुईंदो कुरान पढ़ायो त कब्र ते रहमत वसंद सो जो अल्लाह से फरमायो फइज़ा कुरियल कुरान फस्तमिऊ लहू व अंसितू लअल्लकुम तुरहमून अल्लाह ने फरमायो खामोश थी कुरान मुदण तवा जो कम आ तवा के रहमत सा माला माल करण मां रब जो कम फरमाए वनुनज़्ज़िलु मिनल कुरानी मा हुवा शिफाउन व रहमतुल लिल मुमिनीन रब फरमायो शिफा भी कुरान में थव मां रब जी रहमत भी कुरान में थव चौथी जगह ते अल्लाह से फरमायो व इन्नहु लहुदल व रहमतुल लिल मुमिनीन रब फरमायो हिदायत भी कुरान में थव मां खुदा जी रहमत भी कुरान में थव पंजी जगह ते अल्लाह से भी फरमायो थव या अय्युहन्नास क़द जाअतकुम मौइज़तुम मिर रब्बिकुम अल्लाह ने फरमायो तवा वट मां रब जे तरफ को नसीहत बणजी आयो तव कुरान व शिफाउन लिमा फिस सुदूर रब फरमायो सीनन जी बीमारिन जेला कुरान शिफा थव व हुदल व रहमतुल लिल मुमिनीन हिदायत भी अथव ईमान वारन जेला रहमत भी अथव रब अञा छई जगह ते ही फरमायो थव लक़द कान फी क़ससिहिम इब्रतुल लिउलिल अलबाब कुरान मजीद जा किस्सा अकुलमंदन जेला इबरत थव हिकिड़ो वाक्यो मां बयान कयो आहे तव्हां जे साम्हूं वॾे लंबे वक्त को पोइ साईं यादि कयो आहे मूंखे तमामु वॾो वक़्तु गुज़री वियो आहे शायदि ईअं साईं
चंगो छो एक ॿिए खे सुञाते वरितोसीं अल्लाह दी तव्हां चाचड़ क़ौम वारनि खे ख़ुशि रखे ॾाढो दीन सां ऐं दीनदारनि सां मुहबत कंदा हो दिल सां वेठा हो न मूंखे वरी सफ़र करणो आहे शिकारपुर कुरान जा किस्सा अकुलमंदनि जे लाइ इबरत अथव कुरान जी अहमियत रखो रब जी निमाज़ जी अहमियत रखो हिकिड़ो वाक़ियो कुरान जी इन आयतुनि में बयान थियला हज़रत ईसा हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम जो अल्लाह सही दुनिया जी हर शइ ताकत सां ॾिनी हुअसि रब फरमायो व उलिमना मंतिक़ तय्र पखियुनि जी ॿोली बि सम्झ ॾिनी हुअसि व ऊतीना मिन कुल्ली शै दुनिया जे असबाबनि जी ताकत बि ॾिनी हुअसि रब फरमायो हवा भी ताबियो बनाई असे गुदुव्वुहा शहरुन वरवाहुहा शहर शहन महीनन जो सफ़र सुबुह हिकिड़ी जगह ते पहुचंदो शाम वरी सागो बैतुल मक़दस में पहुचंदो एडी अल्लाह ते सल्तनत ॾिनी असे अॼु कंहिंखे जीअला ऐं पिराटो गाॾी हूंदी अथव रब के विसारे शरीरो थव वण चाचड़ बिरादरी वारो तवां अल्लाह जे कुरान के पढ़ायो आ जरूर तवां जी दीन सां मुहब्बत आ रब जे कुरान सां मुहब्बत आ हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम के रब एडो कुछ ॾिनो पो भी दुआऊं घुरंदो रब्बी औज़ीनी अन अश्कुर निमतक अल्लती अनअमत अलैय ए मुंहिंजा अल्लाह मां सुलेमान खे तौफ़ीक़ ॾे तांजो मां रब तुंहिंजो शुक्रगुज़ार बंदो बणिजा शुक्र कयो जे चाहियो था रोज़ी में बरकत पए त ॿ कम कयो जेतरी मिली थेव उन्हीं ते राज़ी हुजो ऐं जो रोज़ी जो कदुर कयो ज़ाया न कयो इन्हनि ॿिन्हिनि शयुनि खे अपनायो इंशाअल्लाह घर में बरकत न ईंदव फमन शकर फइन्नमा यशकुरु लिनफ्सि जे शुक्र कयो पंहिंजे फ़ाइदे जे लाइ दसे वमन कफर फइन्न रब्बी गनीयुन करीम जे नाशाकिरी कई रब बेपरवाह दसे खुदा के काई परवाह न दसे अया बी जगह ते रब फरमायो वइज़ तअज़्ज़न रब्बुकुम लइन शकरतुम लअज़ीदन्नकुम रब ऐलान करायो जे तवां मुंहिंजा बाना शुक्र कंदो तवां वधाईंदो सांव नाशाकिरी कंदो त इन अज़ाबी लशदीद मुंहिंजो अज़ाब तमाम सख्त अथव हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम के अल्लाह ते हर कुछ ॾिनो पर सभिनी शयुनि जे बावजूद कॾहिं बि रब न विसारींदो हो हिकिड़े ॾींहुं घोड़ा घुरायईं कुरान मजीद में रब इहो मंज़र हीअं बयान फरमायो अथव इज़ुरिद अलैहि बिलाशी साफिनातुल जियाद कीमती किस्म जा घोड़ा तफसीर में अचे तो तकरीबन 700 ताईं तादाद में घोड़ा घणा ताईं 700 ताईं तादाद में घोड़ा वड़ा दुनिया जा कीमती घोड़ा उन्हनि जी वॾियूं रक़माऊं गॾ जी बि हाणे वॾी रक़म आहे उन वक्त जे लिहाज़ सां ये समझो त जीअं पिराडो गाड़ी आ न वॾी अञा महंगी में महंगी गाड़ी ये घोड़ो कीमती हुयो मानू चवंदा आहिनि त कुरान मजीद में जहाज जो ज़िक्र न आहे पिराडो जीअल आहे इख़्तिला जो ज़िक्र न आहे
सभिनी शयुनि जो ज़िक्र आहे क़ुरान में ॾेखारियो रब फरमायो वल खैल वल बिगाल वल खैल वल बिगाल वल हमीर लितरकबूहा वज़ीना गड खच्चर घोड़ा तवाजी स्वारी जे लाइ थव तवाजे सिंगार जे लाइ थव इज्जत थव स्वारी जे अंदर रब फरमायो वयखलुकु माला वयखलुकु माला तलमून रब फरमायो मां अञा पैदा कंदुसि उन्हनि शयुनि खे जिनखे तव्हां ॼाणींदा बि कोन आहियो क़ुरान आहे क़ुरान अञा मन अहिड़ियूं शयूं ठहंदियूं जिनखे रब थो ॼाणे तूं अञा ॼाणी बि कोन था हिन वक़्त ताईं जेके शयूं इन आयत में लिखियल आहिनि अॻिते जेके ठहंदियूं उहे बि इन आयत में अची वञनि घोड़ा वॾा क़ीमती हुया हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ॾिसंदो रहियो असर जी नमाज़ जो टाइम हलियो वियो क़ुरान में इहो मंज़र हिन लफ़्ज़नि सां बयान थियल आहे ॾाढो ॾुख रसियो ददे तूं असांखे बि नमाज़ वेंदी आहे ॾुख थींदो आहे तव्हांजे हिन ॻोठ में साईं सलीमला अहिड़ो माण्हू आहे जंहिंखो नमाज़ वई हुजे उन ॾींहुं मानी खाइण छॾी हुजे ईअं आहे साईं माण्हू असदला तव्हां वटि पने में अहिड़ो आहे मसल त मसलन 5 नमाज़ूं या 2 नमाज़ूं वयूं त मानी 2 वक़्त छॾे ॾिनी हुजे अफ़सोस थियो आहे अॼु रब जी नमाज़ न पढ़ी आहे 2 वक़्त मानी बि न खाई ईअं थियो अञा गिरोह वधाए खाईंदो नमाज़ पढ़ंदा थे बाबा काॾे था वञनि हिकिड़े हमरा खे मां चयो मुंहिंजो जुमो आहे हिते तूं बि हल हिते तोखे बि सवारी आहे हिते माल बाल भी ॾाढो तैयार कयो हाणे भी तव्हांखे बि आसरो आहे न थी खैरात ॻाल्हायो नथा भला ॻाल्हायां त सिंधी में थो यार के माण्हू अंग्रेजी वर्ड हणंदा आहिनि पर मूंखे ॾाढो भउ आहे मां अंग्रेजी वर्डनि खां ॾाढो ॾुजंदो आहियां छो त काथे काथे अहिड़ा ॿाराड़ी जा माण्हू था लॻी वञनि साईं सलीमुल्लाह धकु अहिड़ो त हाणे जो पचाए ई न सघे माण्हू हाणे हिकिड़ो ताज़ो वाक़ियो थियो आहे रहीम यार जी बस में हमरा हिकिड़ो ॻाल्हाइण अंग्रेजी जो शौक़ीन उते साईं भले ॻाल्हाए माण्हू जाते ॿियो को सम्झे न हुन साईं उमालक खणी अंग्रेजी ॻाल्हाइण शुरू कयो क्लींडर सां 2 सीटां खपनि हिकु मुंहिंजी ॿियो मुंहिंजी वाइफ जी चढ़ियो अथई गाॾी में त क्लींडर लालच में खयूं सीट हिकु जीअं जो हिकु सीट ॾिठई त झिग झिग जहिड़ो घटि वधि हुन बि ॻाल्हायो हुन बि ॻाल्हायो हिननि जो जहिड़ो जो थियो त हिकिड़ो पोड़ो वेठो नाबीन उन जीअं हिननि जो जहिड़ो ॿुधो उमालक बा ॻाल्हाइण शुरू कयो उन चयो बाबा जहिड़ो छो था कयो हिकु सीट ख़ाली आहे न चई हा चई बाबा तूं उन ते वेह न जहिड़ो छो था कयो बाक़ी इहो जेको सामान थी वाइट इहो मूंखे ॾे त मां तो झोली में कयूं हलां समझो साईं हुन समझो को त अहिड़ो सामान आहे को वाइट हलाए जा पोइ वरी हो तारा ख़राब पियो करे बाबा छा तारा छो थो ख़राब करे ग़लति ॻाल्हाइण शुरू कयईं चई ग़लति छो थो ॻाल्हाए बा मूंखे कहिड़ी ख़बर सिंधी ॻाल्हाए न असांखे कहिड़ी ख़बर त वाइफ वाइफ छा आहे सिंधी ॿोली में ॻाल्हायां पियो मतां को धकु न लॻी पए कंहिंखे पंहिंजी सिंधी में ई अलाए केतिरो फ़र्क़ु आहे मातली वाइज़ करण वियुमि त उते मस्जिद में ऐलान कयूं जी हाणे साईं ऐलान करे ऐलान कयो आहे हिकिड़ो शिकारपुर खां मुल्लो आयो आहे वात हणंदो सभु अचो मस्जिद में हाणे न हिते वात हणण साईं सलीमुल्लाह ख़राब लफ़्ज़ आहे पर हुन साईं चयो त वात हणण माना साईं वाइद कंदो वरी मानी खाराइनि पिया त उते हिकिड़े छोकिरे खे चई सुठी दबकी खणी आहे हिकिड़ी भली खणी अचे मां वरी बा ॾाढो ॾुॾुमि मां चयो का दबकी का अहिड़ी शइ आहे जंहिंसां कुटींदा अलाए मूंखे अलाए छा काॾो शिकारपुर खां अकेलो आयो आहियां ॾुजां पियो बा छोकिरो जो खणी आयो त उहा मानी जी छबी हुई पिंडी हुई हुनखे दबकी चवनि पिया पंहिंजी नथा सम्झो ॿोलियो अरे माण्हू अंग्रेजी वर्ड था ॻाल्हाइनि अल्लाहु अकबर दुरूद शरीफ पढ़ो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन कोठी खे बि कोठो कोठी चइबो साईं छा चइबो
मरहूम जे नाले ते ई मोहम्मद आबिद गोठ जा मुसलमानो उन मरहूम जे नाले सां ई गोठा रब शल उन जे बचड़न के भी खुश रखे। अल्लाहु अकबर। हजरत सुलेमान अलैहिस्सलाम घोड़ा जॾहिं ॾिठा पे निमाज़ हली वियसि तू असांजा 5 रुपया किरी पवन 10 रुपया किरी पवन 100 रुपयो किरी पए झकपड़ ॾेई करे हेठां खणंदे अञा बि जे 5000 जो नोट हुजे अब्दुल रशीद नाली में किरी पए पोइ बि टोबो थी अंदर घुतणंदो मन 5000 एॾा प्यारा आहिनि। निमाज़ हली वञे का कल ई कोन अथव हिक वञे 2 वञे 3 वञे काई परेशानी कोन अथव। अल्लाह 5000 प्यारा आहिनि रब जी निमाज़ सां वटि प्यारी कोन अथव। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम को हिकड़ी निमाज़ वक्त खां वई ॾाढी परेशानी थी तदे ऐलान तो करे रुद्दूहा अलैया रुद्दूहा अलैया ये घोड़ा रे मुड़े वापस आणियो छुरी खई थे फतफिका मसहम बिसूकी वल आनाक सब जो सब घोड़ा एक ही वक्त में कोई खैरात करे छड़िया हिकड़ी निमाज़ जे करे सब घोड़ा खैरात करे उन जे मज़हब में शरीयत में घोड़ो हलाल हो सब जो सब घोड़ा हिकड़ी निमाज़ जे करे खैरात करे छड़े रहती दुनिया तक सभिनी जहिड़ा कुरान जे न वाक़े मां सबक अथव। माना हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम वटि घोड़नि जी क़ीमत न हुई रब जी निमाज़ जी वधीक क़ीमत हुई। तू असांखे दुकान प्यारो आ कारोबार प्यारो आ तू असांखे कमकार में जो खीर ॾियण प्यारो आ बुकी जो टेम दुकान जो तू असांखे प्यारो आ रब जी निमाज़ प्यारी कोन अथव। अल्लाह जे हुक्म खे प्यारो रखो न रब जे हुक्म खे जे ॾींहं खां अहमियत ॾिनई उन ॾींहं खां सभई कम सवला थी वेंदई सब कम सवला थींदा दुनिया जा मामला भी बेहतर थी रही तंहिंजे करे के चवण वारे चोने जंहिंजी निमाज़ शानदार थव उन जा सभई कम शानदार थव। सूर्य चने थोड़ो सही कदम कदम अॻिते वधाए अचो जेकॾहिं तकलीफ़ न थी अचे थींदो आहे मतां को सफ़ा ईअं ॼमी वियो हुजे पोइ उनखे वरी कीअं खणणो पवंदो थोड़ो जेकॾहिं तव्हां अल्लाह ने खुश रखे तव्हांखे रब जी रहमत तव्हांजे वेझो ईंदी। कुरान जे किस्सनि में अकुलमंदनि जे लाइ इबरत अथव। अल्लाहु अकबर। हाजी साहब इमदादुल्ला फुल पोटो अॼु भी ज़िंदा अथव। हाजी साहब चइबो मां हैदराबाद में वञा पियो हिकड़न स्कूल जे छोकरन मूंखे ॾिसी टोका पे कयूं अरे हे मुलड़ू ॾिस मुलड़ू सॼो ॾींहुं था कुरान पढ़ने 14 साल पुराणो हिकड़ो किताब हथ आयो अथनि छॾिनी कोन था कुरान पाक जे लाइ चयो 1400 साल पुराणो हिकड़ो किताब हथ आयो अथनि जंहिंखे पया था पढ़नि पया था चिंबड़िया पिया आहिनि छॾिनी कोन था हिन कुरान पाक जे लाइ चवनि पिया। हाजी साहब चयो बाक़ी छा कयूं चई यूरोप तरक़ी कई आहे यूरोप वांगुरु हिते ओड़ी तहज़ीब आणियो न। अच्छा हाजी साहब चयो मूंखे बि कावड़ अची वई मां बि चयो मान त जे कुरान खे छॾियऊं कुरान में लिखियल आहे हुर्रिमत अलैकुम उम्महातुकुम तव्हांजे मथां माउ तव्हांजी हराम आहे तव्हांजे मथां तव्हांजी पुफी भी हराम हा तव्हांजे मथां तव्हांजी मासी भी हराम हा उन सां भी निकाह करण हराम हा। चंद ॾींहं थिया आहिनि
मगरिबी तहज़ीब का मुतासिर अज तो जो मुझो नौजवान पंजी पुफीअ सां निकाह करे वेठो थव। यूरोप को मरगूब थी आहिनि, मुतासिर थी विया आहिनि। हिकिड़े हमरा त साईं खैरपुर में भाणीजी सां निकाह कयो आहे। पुफी ऐं भाईची हिकिड़े हमरा जे निकाह में गॾु आहिनि, टोड़े ई नथो। केतिरनि आलमनि कोशिश कई आहे। अल्लाहु अकबर। ही एॾा वॾा खुदा जे अज़ाब जा सबब खयूं वेठा आहिनि। जे मुंहिंजे रब जो सोने हबीब जे करे रहम न हुजे त ज़मीन ते कोई ज़िंदा रहण जे लाइक़ कोन अथव। वलौ युआखिज़ुल्लाहु अन्नास बिज़ुल्मिहिम मा तरक अलैहा मिन दाब। रब जे तू असां के पंहिंजे ज़ुल्मन जे तुफ़ेल पकड़े, ज़ुल्मन जे सबब पकड़े त ज़मीन में चुरंदड़ जे बाक़ी न रहंदव। खुदा रहम पियो करे। छो जो अल्लाह से कुरान के भी रहमत करे मोकलियो थव। रब जे को सोनो हबीब असां के ॾिनो आ। अल्लाह से उन जहिड़ा ईअं फरमायो आ, वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन। रब फरमायो मुझो हबीब जहानन जे लाइ रहमत बणजी आयो थव। अल्लाह साईं जे करे त रब जिब्रील ते भी रहम कयो, पो उम्मत ते छो न रहम थींदो। हिक दफ़े साईं उस्ताद मीर मोहम्मद मीरत वारे सबक में ॿुधायो, जिब्रील अलैहिस्सलाम सोने नबी पुछियो भला ॾे ख़बर मुंहिंजी रहमतुल लिल आलमीन मां तोखे भी हिस्सो मिलियो? जिब्रील अलैहिस्सलाम चयो हाओ साईं मूंखे भी मिलियो। चई कीअं? चई साईं मां इब्लीस अॻे लानती थींदे अखियुनि सां पाण ॾिठोसि। रब उनखे चयो खुरुज इन्नक मिन अस्सागिरीन, ज़लीलन मां निकिरी वञे था। व इन अलैक लअनती इला यौमिद्दीन। साईं ॾाढो इबादत गुज़ारो, हिकिड़ो सजदो न कई, क़यामत ताईं रब लानती करे छॾे। पो साईं आदम अलैहिस्सलाम को वठी नबियनि ते पैगाम पहुचाईंदो रहंदो आ। ईसा अलैहिस्सलाम ताईं खौफ ज़दा रहंदोसि। साईं खौफ यको हूंदो मता के हुक्म में मुखा थोड़ी भी लग़्ज़िश थी वञे, अल्लाह दे मुंह ते भी नेड़ी पकड़ करे ड्रुजे दो। सोना नबी जड़े तो ते रब जे मिठड़े कुरान जो आयत नाज़िल थियूं हले। इन्नहु लक़ौलु रसूलिन करीम ज़ी कुव्वतिल इंद ज़िल अर्श मकीन। रब वटि अर्श ते भी ताकतवर जिब्रील थव। फरमाई मुताइन सम अमीन। रब फरमायो जिब्रील फरमा बरदार भी अथव, अमानतदार भी अथव। सोना बस इते समझी उस रब तुझे करे मुखे फरमा बरदार भी चयो, अमीन भी चयो। बस समझी त रब तुझे करे मुते राम करे छड़ियो आ, न त हमेशा तुझंदो रहंदोसि। 23 साल जे अरसे में साईं अब्दुल गफूर कासमी रहमतुल्लाह अलैह फरमाइंदो सोने नबी हिक मरतबे जिब्रील के जो जिब्रील जल्दी जल्दी छो न ईंदो आ। जवाब मिलियो रब जे तरफ का, कुरान में लिखियो पियो आ मा नतनज़्ज़ल इल्ला बिअम्रि रब्बिक। भाई मुझी तरतीब तवा के वायदा जी समझ में अचे थी।
अचे थी न मां घणो कुरान पढ़ंदो वेंदुसि ॻाल्हाईंदो वेंदुसि जिब्रील चयो साईं असां ईअं न ईंदा आहियूं अमर रब्बी थींदो आहे त पोइ ईंदा आहियूं पर ॿुधी छॾियो एतिरा मर्तबा जिब्रील आदम अलैहिस्सलाम को वठी ईसा अलैहिस्सलाम ताईं कंहिं बि नबीअ ॾे कोन आयो अथव 23 सालनि जे अरसे में मुंहिंजे सोणे नबी वटि 24,000 मर्तबा जिब्रील हाज़िरियूं भरियूं अथव। नारे तकबीर ताजदारे खत्मे नबूवत ताजदारे खत्मे नबूवत नारे तकबीर। अजो जंहिंजे करे रब साईं असां ते तव्हां ते रहम कयो आ उन मामले खे लिकाईंदे वरी हाणे खत्मे नबूवत जे मसइले खे छेड़े दो न छेड़ मलंगानू। नारे तकबीर ताजदारे खत्मे नबूवत कादियानियत मुर्दाबाद कादियानियत। जज साहब तो के खबर ना है जान फिदा करण वारन के तू आजमायो ही ना इन्हन के ना आजमाए। खत्मे नबूवत एड़ो मसलो आज जो मुसलमानन जो बच्चो बच्चो टुकड़ा थी विंदो बोधी शादी इन मसले ते सौदेबाजी न अग में थिया ना हाने थी चो इंशाअल्लाह जे करे मौलाना हुकुम क्यों तो सिर धड़ जी बाजी लगाईंदो उम्मत मुस्लिमा जे बख्शिश जो भी सबब दो खत्मे नबूवत जो दिफा करण। हजरत से अताउल्लाह शाह बुखारी रहमतुल्लाह अलैह हो न दुनिया छॾे वियो जे साईं जे वायदन ते सभे मानू कलमो पढ़ी मुसलमान थींदा। हजरत से अताउल्लाह शाह बुखारी रहमतुल्लाह अलैह के के मानू ख्वाब में ॾिठो जे से अताउल्लाह दे खबर जे बख्शिश थी वई आ जे केड़ी नेकी था जे बस खत्मे नबूवत जे कम जे सदके रब बख्शिश छड्यो आ चो इंशाअल्लाह यो कम कंदा से एरे जज जे करे ये गाल वापस न वरती त जज के कुर्सी ता लाईंदा थे चो इंशाअल्लाह। अल्लाह जो रहम जे साईं जे करे थव ओ मुंजो तो जो सोनो मोहम्मद मुस्तफा साईं थव। अल्लाह को अकबर सोनो रहमतुल लिल आलमीन बंजी आयो थव। अल्लाह से पंजरा कुरान मजीद में ही फरमायो थव फल्लाहु खैरुन नाफिदन व हुवा अरहमुर राहिमीन। रब अरहम राहिमीन तॾहिं त थोड़ियूं थोड़ियूं ॻाल्हियूं छा वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं बि रब ॾिसे ई नथो। अल्लाह अॻियुनि उम्मतुनि जो थोड़ो गुनाह हूंदो ख़ुदा ज़मीन खे ई ऊंधो कराए छॾींदो पर सोने नबी जे सदके तूं असां बचा पिया छो उन सोने नबी जे इज्जत ते तूं असांजे मुल्क में कायदे आज़म इज्जत ऐं एहतराम जे लाइक़ आहे छो न वो पांजी जगह ते उन जी इज्जत आए पर बुध एकड़ी गाल बुधायो नोट आ हर कहीं के खीसे में हुंदो 50 जो 100 जो 10 जो सभिनी ते आए बेहंद भले काथों भी भले ऑपरेशन थियल होजे सीजर थियल होजे वडी नोट जी समझो था न टेप सॉल्यूशन बटन जाइन ते लगल होजे या ई फाटल होजे कुंडन को एडो होंदो नंबर बचल होजे बाकी कायदे आज़म के थोड़ी लीक ही न तभी बर्दाश्त ना के पेन सा जे करे कायदे आज़म जी तस्वीर जे मथो लीक करनी साईं सलीमला नोट न वठदा आहिनि एकड़ो नोट होयो उन में जेके मुछाइन कायदे आज़म मोहम्मद अली जना जो अल्लाह साईं उन जी कब्र ते रहमतूं करे समझो था न छो त उन पहिरें इजलास में चयो हुयो त असां के इते इस्लामी निज़ाम खपे यूरोपी निज़ाम न खपे ये मुझे महबूब कायदे मिलत इस्लामी जी तकरीर नोट एकड़ो साईं सलीमला पो उन में थोड़ी मुछ वटो ही ली कर न ये हुई भी मामूली दुकान वाले जो साईं यो बर्दाश्त ना अच्छा जे करे कायदे आज़म जे चेहरे ते लीक बर्दाश्त ना है त खातमुल अंबिया जे खत्मे नबूवत को हर्फ बर्दाश्त ना है। नारे तकबीर ताजदारे खत्मे नबूवत शाने सहाबा शाने आले बैत नारे तकबीर
भले केतरा भी दुनिया जा कायद गर्जिन जरनेल गर्जिन मुझे सोने नबी जे इज्जत जे मुकाबिल को न थव बुद्धीशर जज साहब जकर पंजी रगाल को तू न मुरे पन्नो आकिल शाह पाकिस्तान जो बच्चों बच्चों का इल्म दीन थीरे खरे बुद्धीशर ने मसले ते काई सोदे बाजी न थी जो इंशाअल्लाह टुकड़ा टुकड़ा थी वेंदा ते खत्म नबूवत ते को हर्फ बर्दाश्त न कंदा पंहिंजो फैसलो वापस असां के आज़माए न असां आज़माए लऊं इधर राज सितमगर हो न राज़माए तू तीर आज़मा हम जिगर आज़माए असां हुसैनी किरदार अदा करण वारा ॾिसो न सोनो से टुकड़ा टुकड़ा थी वियो यजीद पंहिंजो कानून नाफिज करण चाहे पियो अल्लाह जी धरती जे मथा सोने हुसैन चो यजीद केर थींदो आ जेको मुझे नाने नबी जे दीन जे निजाम खुदाई के मिटाए पंहिंजो निजाम आणे मां टुकड़ा टुकड़ा थी सगां थो यजीद जी इहा ॻाल्हि क़बूल नथो करे सगां बच्चन समेत टुकड़ा टुकड़ा थी वियो अल्लाहु अकबर चो इंशाअल्लाह असां भी टुकड़ा टुकड़ा थींदा ते हुजूर जे दीन ते पोइ ॾिसो न शहादत केॾी अजीब हुई चवण वारे केॾा न सुहिणा लफ़्ज़ चया अथव तयम्मुम का किसे होवे लहू से गुस्ले सईद हो तयम्मुम मिट्टी सां करे खून असां गुस्ल क्यों थे तयम्मुम किसे होवे लहू से गुस्ले सईद हो लबे दरिया प्यासों की शहादत हो तो ऐसी हो चो सोनो हुसैन पांजे नाने नबी जे दीन ता टुकड़ा टुकड़ा थी असां भी टुकड़ा टुकड़ा थियण जे लाइ तैयार हो इस फलस्तीनी कीअं टुकड़ा टुकड़ा थी विया अल्लाहु अकबर ए पन्ने आकिल जा मुसलमानो मरहूम साईं मोहम्मद आबिद जी खैरात जे प्रोग्राम में अचण वारो अदे अलादाद जे प्रोग्राम में अचण वारो अज इन दीन का वापस तकी तोड़ने की कोशिश कर हाजी साहब चलो याद है ना गाल मां चोमान बाबा यूरोप पीता की बखपे न जे हां तरक्की करे दे ना यूरोप चाहे वो कुरान में लिखियला मां भेण पुफी मासी भाईटी भाणे जी हराम आ वो यूरोप में तो बाबा यो निजाम ना है भेण दे भी वनी सके तो मां दे भी वनी सके तो पुफी मासी दे भी वनी सके पोता भी यो ही चाहो दा इते बाबा एकड़ा एकड़ा हमरा बैठा उन नाज साहब जो मौली साहब छोरी कावड़ कई दी चे कावड़ मान कया हिनन कया ना कुरान के नथा मनन चवंदा यो छाजो किताब आ पुराणो कहाणन जो किताब कहंदो अल्लाहु अकबर दुनिया जे साईं जे करे हले पई अज जे के रोशन ख्याल वारा थव उहे चवंदा पुराणो कहाणन जो किताब मां तवा के कुरान में किसो बुधायो न कुरान में अल्लाह सही फरमायो जी मक्के जा मुशरिक चवदा अज ही रोशन ख्याल तालीम याफ्ता मारू चवल जा कालू असातीरुल अव्वली नक्ततबा फयतुल्ला अलैहि बुकरतन व असीला मक्के जा मुशरिक चवंदा पेरन जी कहानी जो किताब थव इन में कोई फायदो न थव अज भी तालीम याफ्ता जेके नो फारिग थी अचन पिया चवन पिया कुरान में कोई फायदो कोन थव ये पिया चवन कुरान न हुजे त भेण मां जी सुयाण थी अज जुल्म थिन पिया न निकाह थिया थव पुफी दा निकाह तोड़ाए जो रड़ियूं था करन एकड़ी औरत रड़ियूं थी करे ओ वरी हो अटोल मटोल करन दा पो उनके के चवा त बल करे त पो टुराए जाए समझो था न एको हराम कम थे वरी अना हराम के वरी अजीब किस्म जो रंग दिनो तो वने
अल्लाह सही शला सा मुसलमानन ते रहम करे कुरान को परे थी वियाऊं लक़द कान फी क़ससिम इब्रतुल लिउलिल अलबाब। रब फरमायो कुरान जा किस्सा अकुलमंदन जे लाइ इबरत थव। यो किस्सो निमाज़ जो ॿुधायो इबरत ठीक न थी साईं। मा कान हदीसन युफ्तरा इनमें का भी मन गलत गाल कोन थव वलाकिन तस्दीक अल्लज़ी बैन यदैहि। रब फरमायो ही त पेरन किताबन जी भी तस्दीक कंदड़ तव व तफसील कुल्ली शैइन इनमें त हर शे जो तफसील थव व हुदल व रहमतुल लिक़ौमी युमिनून। इनमें हिदायत भी अथव ईमान वारन जे लाइ रहमत भी अथव। वड़े वा साईं अलदाद जरूर साईं सलीमुल्लाह बियन बुधायो हुंदुसे कुरान सां ज़ाहिरी जहान भी रोशन आ त कब्र वारो जहान भी रोशन आ। कब्र में भी कुरान रोशनी कंदो। रब कुरान के रोशनी कयो चयो थव अंदर भी रोशन कंदो थव। अंदर रोशनी ना है ना ॾिस कोयटा में कीअं भाव पंहिंजा टे सगा ॿाहिरि मारिया अथव टिनी के बरस टोणी मारे पुछऊं त छो मारी चई हे बि अबे जी मिल्कियत खाइनि पिया न चयुमि त हिननि खे सुमायां अकेलो वेही खावां। पाण जेल में आ अबो पोड़ो अम्मा पोड़ी बंगले में चरन वांगुरु घुमंदा वधंदा। अहिड़ी औलाद जेका क़ुरान खां परे अहिड़ा कम न कंदा। पांजे बचड़न के कुरान जे देवर सां सीगारियो औलाद कुरान खां परे थींदव तव्हांजे दाढ़ी में हथ विझंदव। रुस्तुम में पुट पंहिंजे पीउ जी दाढ़ी बटी आ। अल्लाहु अकबर। हिकिड़े पुट पंहिंजे पीउ खे चयो सॼी मिल्कियत मूंखे लिखी दे। कागज़ कलम खणी आयो स्टाम्प चई पुट कुछ समझ मो कम वट तुझा ॿाहिरि आहिनि भेनर में छो तो ईअं करे। चई लिखी ॾींदे कर न लिखी ॾींदे बस ॻाल्हि कर सिधी। चई न लिखी ॾींदो। चई मारींदो मां गोलिंदा सीनो फाड़ींदो मां। पीउ खे चवे थो पुट पीउ न लिखी चीखो वठी करे उछले हेठि मुंहं में बूट जा बूट हणेस लो दर हुयो घर जो उहो बि हणेस पियो। बोले वारे घर वारी भी थी उहा भी मारे मारे लिखराए भी दीदी मारे किथों सबक सिखिया अथव। हिन दिलबर जी रोशनी सीने में नाहे अखियूं अखियुनि जहिड़ियूं अथव। औलाद के अबे अम्मा जी सुञाण कोन अथव। जी जलंदा जेका बाद में विच में बिठिया ॿाहिरि बगड़िया आहिनि पंहिंजी अम्मा अच्छे मथे सां पोती लाए करे पेरनि ते रखी धन पुट मूंखे ॾिसो संजू ॾिनी आव ओ बच्चा मूंखे ॾिसो पोती लाथी आव। पुट न विड़ो चवनि स्टाक थोड़ी परे थी वञ तूं तुंहिंजो कमु न वञे। ॿिनी हथियार सिधा कया अम्मा परे न थी ॿिनी जूं गोलियूं जीजल जो सीनो ई फाड़े छॾियो। पनो आकिल वारो साईं जन तॾहिं प्रोग्राम रखरायो अखियूं अखियुनि जहिड़ियूं। औलाद में अबे जी सुञाण न अथव अम्मा जी सुञाण न अथव। हिकिड़ो पोड़ो रोईंदो हो साईं मुंहिंजो यार हुयो फौत थी वियो हाणे साईं जी उमिरि जो हुयो। साईं अल्लाह दी ख़ुशि रखे हयाती ॾे। इन उमिरि जो रोईंदो हो ॾाढो। हिकिड़े ॾींहुं 1 बजे मां राति जो वञा पियो शिकारपुर तो वराणे मोटो जीअं टपियुमि मूंखे ॾिठी उथियो साईं मूंखों बि तो पुछ न कुझु छा ॻाल्हि अखियुनि मां ॻोड़ा वन छो तो रोई। चई साईं पुट खे मां घर वारी पंहिंजी पसंदि ते शादी करायो बंगलो कराची में वठी ॾिनो मां सभु शइ ॾिनी मां ज़मीन बि ॾिनी मां। महीननि खां पोइ मां ॻाल्हाईंदो आहियां छिड़ियूं ॾींदो आहे चवंदो आहे छा फाथो थी पोड़ा यारनि सां कलाकनि जा कलाक ॻाल्हाईंदो आहे मां अबे जा लफ़्ज़ ॻाल्हाए बर्दाश्त न कंदो आहे।
अल्लाहु अकबर भावट रिश्ता जवान वेठा थव 16 सेप्ता पंजा 12 ने पर मामूली गाल जे करे बाप जे भासा रिश्ता नाता जोड़ने ला तैयार न थव एकड़े त चयो कुत्तो आ कुत्ते जा बच्चा भी कुत्ता हने वेही वाण उथने से न वठंदो साथ अड़े कंहिं सबक ॾिना थई जंहिं साईं ते कलमो पढ़ियो थई उन जे सबकनि सां त पराया भी पंहिंजा थी विया दुश्मन भी सजण थी विया तुझे रीत सां त पंहिंजा भी पराया थी चुका आहिनि काॾे थो वञे पियो वेड़ा वीरान थी विया अथव अखियूं अखियूं जहिड़ियूं अथव रिश्तनि में सुञाण न अथव न वॾे जी इज़त अथव न नंढनि ते शफ़क़त अथव ज़ुल्म ज़ुल्म अली रज़ा हाजानो नंढड़ो मासूम ॿारु कोट बीजी में उन सां ज़ुल्म भी कयूं उन जा कपड़ा लथल लटनि खां आजो लाश बांह कपियल मुंडी कपियल लाश ख़ुदा जी ज़मीन ते केॾो ज़ुल्म नारे मां जो आवाज करे साईं सलीमला उते हमरा छा बचक विदा हूंदा गऊं उन गऊं जीअरी जूं ॼंघां कटराए छॾियूं ख़ुदा वटि कहिड़ो जवाब ॾींदो ज़ुल्म ऐं बर्बरीअ जा दास्तान अथव रब चए थो जिन क़ुरान को अखियूं परे क्यों कन परे क्या दिल परे कई कल अनाम जानवरन जड़ो थव बलू मज़ल जानवर भी न को भलो थव जानवर को भी वो बुछड़ो थव केड़ी ते रोशनी पैदा थींदी तवज्जो क्यों तमे गाल के खत्म कया साईं सलीमला हुकुम कयो सच्ची बुधायो मां पांजे शहर जो प्रोग्राम छॾे आयो ओए केतरियूं भी कालियूं करन पिया मां चयो हा करे वेठो वींदो मां अल्लाहु अकबर शाज़ा रोशनी पैदा थींदी दिल जे अंदर अखियुनि में भाव के भाव कीअं सुञाणी दो रिश्ता कीअं जुड़ंदा उहा कहिड़ी रोशनी आहे अल्लाह से फरमायो कद जाअकुम मिनल्लाहि नूरुन व किताबुम मुबीन उहा रोशनी रब जो मिठड़ो कुरान थव जेतिरो हिन जे वेझो ईंदव ओतिरी दिल रोशन थी वेंदव अल्लाह जेतिरो ॿुधंदो पढ़ंदो ओतिरी दिल नरम थी दिल जे अटैक थी पवे तो उन जे खोलण जे लाइ रगुन खोलण जे लाइ डॉक्टर वेठा आहिनि पर दिल जे सख्त थी पए उनखे नरम करण जे लाइ को डॉक्टर कोन्हे पत्थर भी एडो सख्त न थव आखिरी गाल ॿुधो कुरान जे अंदर पत्थर जो टे वस्फ़ लिखियल थव व इन्न मिनल हिजारति लमा यतफज्जरु मिनहुल अनहार के पत्थर एड़ा थव जंहिंखे पानी लगंदो रहंदो आ फाटी पवंदा आहिनि उनमां चश्मा पानी जा निकिरंदा थव व इन मिनाल मा यशक्कु के पत्थर फाटी पवंदा थव फयखरुजु मिनुल मा उनमां भी पानी निकिरंदो थव व इन मिनाल मा यहबितु मिन खशियतिल्लाह के त पत्थर रब जे खौफ को पाण ही किरी पवंदा थव पत्थर भी एडो सख्त न थव जेतिरो अॼु भाव पंहिंजे भाव को सौट पंहिंजे सौट को रिश्ता पंहिंजे रिश्तनि को रत जा सख्त थव आहिनि कर न आहिनि अड़े तूं हिन जे शादी में न हल बाबा मां ॻाल्हाईंदा ई न आहियूं मुंडो हिकिड़े भाउ मूंखे ॾसियो चई साईं ख़बर थी मां पंहिंजे घर जो मुंहुं हेॾे छो कयो आहे चई छो चई हुन सूअर जो हेॾे मुंहुं कयो न ॾखिण ॾे तॾहिं मां ॾखिण ॾे मुंहुं जाइ न ठाही आहियां भाव जाड़ी दुश्मनी ये किए रत जा रिश्ता गडवा कुरान तो चे सुम तलीन जुलूदुम व कुलूबुम मिला जिक्रिल्लाह के भी शे सा दिल भी सा नरम न थींदई अल्लाह जी याद सा रब जे जिक्र सा खुदा जे कलाम सा दिलियूं नरम थी छो इंशाल्लाह रमजान अचे तो कुरान घणो पढ़ंदा खबर अथव रमजान में एक बे के मानू सलाह आणदा आहिनि हाणे तो कोई न तो सलाह आणे एक बे के
खबर तो छो वो हिन यार जो असर थई साईं सलीमुल्ला ये घणो पढ़बो हाणे हिन जो असर थींदो आ जो इंशाअल्लाह ये सजो साल पढ़ंदासे रमजान सुञाणीदा हो न साईं कन ता पांजे गोठ जो को रमजान कयो थींदो आ न साईं जी हुन अमरा जन्नत वरी चए त अल्लाह जी फरमा बरदारी कर पो जन्नत मिलंदई ये गाल एकड़े हमरा बुधाई मौलवी ये चे पियो पो हमरा उठी बीठो साईं हिक ही जन्नत तंग करे छड़ियो वरी तू बी जन्नत चेंदो मिले ये न त रमजान कंजो नालो हुजे और वो समझो भलारो महीनो थव रोजा तरावियूं कुरान जो तिलावत उन में कसरत थी सजी दुनिया ही खुदा जणो एक महीने में तब्दील कराए छड़ींदो आ खुदा जो कसम सुबह अजीब थींदी आ रात अजीब थींदी आ हर रात जणो ईद जी गुजरंदी आ कुरान पाक सा मोहब्बत जो इजहार कजो कुरान वारन जो खिदमतूं कजो रब तवां सा सबनी जी हाज़री कबूल फरमाए मुंजा साईं मुर्शिद साईं अब्दुल कादिर आलेज भी दामत बरकात नाले अची विया आहिनि हयाती बाकी वरी मुलाकात बाकी व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल